अपन घर त यौ दिन लाके मुदा से त हम कथि कहनी मुदा से जाय कथि पर अदालत को आदेशलाई उल्लङ्घन गरेर म अदालतलाई मान्दैन म गोली हानेर पनि जसरी पनि बनाइदिन्छु। हामीहरूलाई लाठी मुढा प्रहार गर्न लागेकोमा नमस्कार दर्शक बिन अपने देख रहा बानी बीरगंज चर्चा न्यूज और हमने अभी बानीसन बीरगंज महानगर पालिका वार्ड नंबर 27 उदयपुर घुर्मी जोन टोल कुहड़ी पड़ला टोल कुहड़ी के सरे में हमने बानीसन। अपने देख सकते नहीं बैकग्राउंड में यहाँ निर्माण कार्य एगो शुरू भइल बाटे। अपने देख सकते नहीं यहाँ कोड़ल गइल बाटे और साथे साथे पछाड़ी जेसीबी भी लागल बा, अपने का ढलान करे वाला मशीन भी लागल बा, ईटा बालू छड़ी भी उन्हें गिरल बा कह के हम जानकारी करा देवे के चाहेम। लेकिन ई जौन जगह पर निर्माण कार्य कोनो किस्म के यहाँ हो रहल बा एमे अभी विवाद आ गल बा। अब विवाद काथी के लागल बाटे कह के हम जानकारी लेवे जाता नहीं और यहाँ के ही वार्ड वासी बनी वहाँ से हम जानकारी लेवे जाता नहीं। सर बीरगंज चर्चा न्यूज अपने स्वागत बाटे। अपने के नाम कथी है? नथु सतेली। यहाँ कथी के विवाद लागल बा जे एबार यहाँ हजारों के संख्या में आदमी आइल बा? यहाँ सार्वजनिक बाटो के जगह बाटे, मुस्लिम भाई लोग जबरदस्ती बिना कागज पत्र से ई जमीन के घेरता लोग, चैन मशीन लिया के कोड़वावता लोग, घेरता लोग। जबकि हमनी के जमीन नथुसा के किता नंबर 4 से 8 पूर्व जमीन बाटे और प्रयाग के 4 से 7 नंबर किता भी पूर्व जगह बाटे। ई घेर के बाउंड्री करता लोग। ये बाउंड्री में हमनी के रोकता निशान तो पुलिस प्रशासन हमनी के लाठी चार्ज, हमनी के मारे खतरा भी, पीटे खतरा भी तैयारी बाटे। अदालत में हमनी के मुद्दा दिले बानी सन प्रयाग राउत और नथुसा, तो हमनी के अदालत से आदेश भइल बाटे जे काम काज रोक देवे के। ई किता नंबर 4 से 7 और 4 से 8 किता नंबर के जगह के पश्चिम पट्टी जो सार्वजनिक बाटो बाटे वो बाटो में कौन किस्म के कार्य न गराउनु यथाशीघ्र अदालत द्वारा रोका भएको मा यो पुलिस प्रशासनले अदालतको आदेशलाई उल्लङ्घन गरेर म अदालतलाई मान्दैन म गोली हानेर पनि जसरी पनि बनाइदिन्छु। हामीहरूलाई लाठी मुढा प्रहार गर्न लागेकोमा हामी कोर्न दिँदैन। हाम्रो हक अधिकार हाम्रो बाटो मुनिरहेछ, घेरिरहेछ। जबरजस्ती बल प्रयोग गरेर हामीलाई कुटपिट गर्ने बखतमा हामीले कामकाज रोकेका छौं। दर्शक भाई अपने सुनने अभी हम भी देखा देवे हम जो अपने कागज देख रहल बानी, ई कागज में स्पष्ट रूप से एमे लिखल गइल बा कि यहाँ अभी कोनो भी किस्म के निर्माण करे वाला काम नहीं करे के। फिर भी यहाँ के स्थानीय का नाम बाटे कि अदालत के जो आदेश भइल बा आदेश के उल्लंघन करके पुलिस प्रशासन यहाँ खट के ई काम यहाँ अभी निर्माण के काम करावे वाला बाटे लोग। यहाँ के स्थानीय के ही अपने बात सुनिए कि गोली चला के पड़े तो गोली भी हमने चलाम सन, लेकिन निर्माण के कार्य यहाँ करा के जाम सन कह के यहाँ स्थानीय के आरोप लगावल गल प्रहरी के ऊपर। ये संदर्भ में हम और भी एगो चाचा बानी वहाँ से भी बातचीत करम जो वास्तविकता बात और यहाँ के कथी है। चाचा अपने के नाम कथी है? हमर नाम शिवपूजन दास है। हम यहाँ बाटो में घर बना देवे खातिर हम जड़ी से भी कह रहे हैं पर घर ना बनी। ये बहुत परंपरा से ये सड़क आ रहा बा। यहाँ पर गाय भैंस बाढ़ बूढ़ा आवेला तो यहाँ गाय भैंस सब चरला, सब गरीब के यहाँ पर सुख होला। आ यहाँ एगो जाति मिल के घेर दी तो हमनी के गाय भैंस कहाँ चरी? बाढ़ में कोनो आदमी के जगह नहीं के तू जा कहाँ, गरीब आदमी जा कहाँ से? ये बाटो हो, एकरा पर कोई के एक हक दाम नहीं के और सब जनता के यहाँ पर हक दाम होकर चाहिए। का जमीन उ लोग यहाँ निर्माण करवाओ चाहता, घेरवाओ चाहता, काहे घेरवाओ तो लोग घेरवाओ तो लोग कोबरगाह बनावा खतिरा कि हम चारों ओर से देवाल करम सन तो ई लोग के नहीं खे नक्शा में आगा पर आके घेरता लोग पहले के ना हो। ये हमनी के सड़क हो आई बाटो तरह जनी के जबा ई बाटो जब भी बाटो रहे के चाहिए हमनी के कहना हम बा खुला रहो, एक सब भाई ऐसे सुखपूर्ण करो। एगो पक्ष हो गई एगो यहाँ मुस्लिम समुदाय के अपक्ष के भाई लोग बाटे उ लोग से बातचीत करम जो वास्तविक यहाँ के जौन बड़ा हालात यहाँ पैदा हो गए बा, मारपीट के हालात पैदा हो गए बा, ई पैदा होके कारण कथी है। दर्शक भी वैसे ही ई विवाद के विषय में मुस्लिम समुदाय के और दूगो यहाँ बानी लोग वहाँ से हम बातचीत करे जाते हैं जो वास्तविक यहाँ के जौन झई झगड़ा मारपीट वाला कंडीशन यहाँ खड़ा हो गई बा, ई कंडीशन काहे भइल बा कह हम जानकारी ले जाते हैं। अपने के नाम कथी पड़ी? अदालत मियाँ। अपने के ई उदयपुर घुर्मी वार्ड बीरगंज महानगर पालिका उदयपुर घुर्मी वार्ड नंबर 27 में जी कुंडी टोल जी टोल यहाँ जो है एबरा विवाद भइल बा, कौन किस्म के विवाद है? ई विवाद भइल बा ऐसे जे यहाँ के पहले मुखिया प्रदीप यादव तो हरियर दवाल घरवा देलो। हमने कहीं से फंड आइल बा मुस्लिम भाई के अपना अपन खबरगाह ईदगाह घरवा ली लगा तो हमने आज में घरवावे तो यहाँ के पूरा यहाँ के हिंदू लोग कहते ना यहाँ हमने घेर ना दम सन हमने के बोल के गौचारा हई ह सी घेरे खेले यहाँ विवाद करता लोग
कहता लोग जे तोहनी के अथी ना लगाई हमनी के बल्कि निजी जगह हो हमनी के पुरखा पुरानी हमनी के बाप दादा मर गल अपनी हमनी हतबे हो तबे से यहाँ माटी पड़ता सारा गांव भर के लोग जानता जहाँ यहाँ माटी पड़ता ठीक बा आई हमनी के घेर निकले उधर यहाँ विवाद करता लोग जैसे कि कुछ लोग कहता है जे निजी जमीन है निजी जमीन यहाँ है नहीं लोग परमान है नहीं सार्वजनिक है सार्वजनिक सरकार के जमीन है राजा के जमीन भाई राजा के ऐलानी जगह भाई कोई घेर सकता ये हमनी के पुरखा पुरेंगे हमके बाप दादा तक से ये आगे कबर का पूरा गांव भर के लोग जानते जहाँ कुहड़ी के कबर का ये है आई जबरदस्ती घेर के कहते ना तो घेर ही ना दम जबरदस्ती यहाँ मारा पिटाई करे तैयार बा लोग हमनी के मारा पिटा से हमनी के फरियाव करने के हमनी के प्रेम से हमनी के सब हमनी के फरिया लगवा हमनी के जगह दी लोग कि ना दी लोग हके हम तो के ह कि ना ह हमनी के पूरा हमनी के हक बाजी यहाँ हमनी के मरम से चाहे जीएम से हमनी यही पर कबर का हमनी रखम से उसे हमनी भाई ड्राम से ना जैसे कि एक और यहाँ जानकारी मिल है वो लोग कागज दिखावत अदालत के जे पर स्टे ऑर्डर हो गल बा जो अभी निर्माण कार्य यहाँ हो रहा बा निर्माण कार्य रोके के काम हो रहा बा तो उ कागज के भी उल्लंघन करके यहाँ जे ठेकेदार बाटे उ ठेकेदार काम करावता करके उ लोग ई आरोप लगावता ई बात कहाँ तक ले सकते हैं ये तो वो लोग परमान पा कुछ ना ये लबरई के परमान लिखवा के लिया के यहाँ कहता लोग ना हमनी के निजी जगह हो ठीक बा वहाँ सरकार भी कहता जे ना ऐलानी जगह बा कोई के बहुत जगह नहीं है ये तोहनी के अथी बाटे कबरगाह बाटे वो लोग जगह ही ना हवे जबरदस्ती कागज बना के लिया के यहाँ घेरता लोग लाठी लिया के चार्ज करता लोग यहाँ पुलिस के साथ सब मार के तैयारी बा लोग यहाँ पूरा डकड़ता लोग तो हमनी के तो झगड़ा करम से ना ये जबरदस्ती अपने कहते हैं जो लोग कागज बना के ले वो कहाँ से कौन वकील से बनवा के ले कि अदालत से लेकाल बोलो अदालत से कागज लेकाल बोलो लिखवा पढ़वा के हाँ ये जगह हमनी के कह के आ जगह वो लोग है ना तो विशेष करके अपने जितना भी बीरगंज चर्चा न्यूज देख रहा वालों अपने के गांव के अपने वार्ड के संपूर्ण व्यक्ति देखा था साथ साथ पुलिस प्रशासन भी ई वीडियो के देख रहा लोग लोग अपने कथी कहे चाहे हमनी कहते हैं जे हमनी के मारा पिटाई कर 25 लाख रुपया आइल बा ये घेरवा खतरा यहाँ के लोग घेर ही नहीं के दे हमनी कबरगाह तो चाहबे करी कबरगाह ना रही तो हमनी जाम से कहाँ हमनी हराम से कहाँ सब हमनी के बाप दादा यही मर गई गुजर गई यहाँ के लोग तनसाई कैले बा ना तो हमनी कबरगाह नहीं खे यहाँ है नहीं खे हमनी के 25 लाख रुपया आइल बा ई कबरगाह घेर खतरा घेर नहीं खे लोग दे हमनी जाम से कहाँ हमनी गाँव घर के नहीं सो यहाँ गाँव के लोग अत्याचार करता बेसी दबाव करता हमनी के ये लोग डर से हमनी कहाँ चले गाँव घर छोड़ के हमनी चले से इंडिया हमनी यही गाँव का है यहाँ का मुखिया सही नहीं खो यहाँ का मुखिया खराब आदमी बड़ा हमनी के देश नहीं खो यहाँ के जौन वार्ड अध्यक्ष अभिन भाई वार्ड अध्यक्ष के कथी का नाम बा विवादित जगह के बारे में ना उ मुखिया जी सब ठीक बा वहाँ का तो बेचारा सब लागल भीड़ बन ना घेरेबे करी ठीक बा पहिलका मुखिया जी रहन ना थी प्रदीप यादव कहता ना तो यहाँ कुछ नहीं के हमनी के ना घेर दम गाँव भर के सारा लोग के उहे ऐसे करके नाश करके ऐसे कर दिल बड़ा जे ना तो घेरेंगे नहीं सारा गाँव भर के लोग के भड़कावत हम जीतम तो बोल घेरवा अब वो जीतियन कि ना जीतियन अब कहिया जीतियन कि ना जीते साता कोई के मुड़ी पर कपार पर थोड़े लिखल बा ना हम ही कह के जीते कबू जीतबहू ना करिए ना अब उससे दबाव से ये सारा लोग के भेजे तरह जा रुकसन या करसन वहाँ करसन ये तो बात बा यहाँ के बीरगंज महानगर पालिका वार्ड नंबर 27 के वार्ड सदस्य बने यहाँ से हम बातचीत कर रहे थे सर अपने बीरगंज चर्चा में स्वागत बाटे जी नमस्कार अपने का नाम कथी है जी हमार नाम संदीप कुमार सातेली पड़ी ये के सेकेंड टर्म वार्ड सदस्य में जीतल बनी ई जौन ए बड़ा यहाँ विवाद पड़ल बा जमीन के लेके जहाँ निर्माण कार्य होत रखे पर विवाद पड़ल बा ई विषय में अपने कथी कहेगा अब एमे कथी बा सामाजिक विकास इकाई से माने प्रदेश के मातहत से सामाजिक विकास इकाई से ये काम आइल ना हमनी के वार्ड में चिट्ठी आइल एकरा के उपभोक्ता गठन एकदम ओपनली रूप से करा देनी सन उपभोक्ता गठन करा के भेज देनी सन उ लोग कार्यदेश लेके आइल अपन काम सामान उमान सब गिरेले ही बाटे लोग अपने लोगन देखल ही होके हम ओकरा बाद में काम जब शुरू होके गइल तो एते के कुछ लोग ओकरा के पहले से भी उ लोग मुसलमान लोग अपन मैयत उमे दफनैले बा बाबा दादा के पाला से ही दफनावत आइल बा अब ओकरा घेरे खातिर कथी बजे अब उन्हें 32 फीट 35 फीट के सड़क छोड़ के सीडीओ साहब एसपी साहब सशस्त्र के एसपी साहब सबके बैठ के उतनी छलफल कैलक गाँव के भी भद्र भला आदमी लोग के भी बोले रहे जे रुकत रहे वो लोग के बोले रहे लोग उतने परसों के काम है परसों सब लोग हमनियों के गए रहनी सन मुखिया जी भी गए रहनी हमनियों गए रहनी सन उमें छलफल भइल तीनों निकाय प्रशासन के तीनों निकाय लोग डिसीजन कैलक कि ओकरा के प्रदेश सरकार के बजट हो नेपाल सरकार के जमीन हो ओकरा के बजट लैप्स ना करा के ओकरा के काम शुरू करावे के अब रह गई कथी कि फिर आज काम ये लोग उपभोक्ता वाला लोग तो
वो लोग पर अब निषेधाज्ञा कथी कैले बाटे लोग उपभोक्ता वाला लोग नहीं आइल। गांव के जे मुस्लिम समुदाय वाला लोग बा उ लोग आके अपन काम अपने करल कैल जाओ कह के उ लोग आइल बा। ओकरा बाद में जेसीबी भाड़ा में बोलेले बाटे लोग। अब उ प्रशासन से भी सब सशस्त्र के प्रशासन लोग, जनपद के प्रशासन लोग सब के आइल बा। अब ओकरा बावजूद भी अब इतना ना ज्यादा तनाव बा, अवरोध बा ना। जैसे कि हमने के यहाँ दिखनी है सन कि यहाँ ई काम के रोक ले बाटे, साथे साथे अपने के कोर्ट के आदेश के जौन कागज होला उ कागज भी यहाँ लेके उ लोग आइल बा कि एमे निर्माण कार्य जब तक ले कोनो छीनो फानो नहीं हो तब तक ले कार्य रोके के। अब उस संबंधी हम का कहे के चाहेम, उ पत्र तनिका हमू देखले रहनी। अब वार्ड सदस्य के नाता से पत्र में आके हम देखनी। वो पत्र में कथी मुद्दा माने निषेधाज्ञा उ लोग कथी कह के कैले बा, जो बाउंड्री वाल उपभोक्ता वाला लोग घेरता ओकरा के ना घेर देवे के पड़ल, तूरे के पड़ल घेरल बाउंड्री वाल। उ जौन बाउंड्री वाल घेराइल बा 5-6 साल पहले घेराइल बा। उ प्रदीप प्रसाद यादव मुखिया जी रहनी, उहे के अपन बजट डाल के घेरवैनी। ओकरा में स्पष्ट रूप से कब्रस्तान को परखाल घेरने कह के बजट डाल के ओकर बजट काम भी भइल। 2 ओर से बाउंड्री घेराइल बा, अपना लग जाके फोटो भी ले सकतानी। 2 ओर से बाउंड्री घेराइल बा। ओकरा बाद में अब जौन ई जौन बजट बा, अब एकरा के जौन हिंदू लोग कहनी है तो सब हिंदू लोग के मनसा नहीं का, हमनी के हिंदू ना ही सन। हमनी के धर्म से कोनो सिकवा गिला नहीं के, मुस्लिमों के हिंदुओं के धर्म से कोनो सिकवा गिला नहीं के। अब रह गइल हमनी हिंदू ऐसा हमनी के मंदिर बनो, जे मुसलमान बा ओकर जौन का क्रियाकलाप बा उ अपन करो, उसे हमनी के अवरोध नहीं खे। अब रह गइल एकरा के व्यवहारिकता जौन बा माने हिंदू मुसलमान ना कह के ओकरा के एगो समन्वय कायम क के चले के पड़ल नु। सब लोग मिलजुल के रहो ना, हमर ये मनसा है। चलिए ठीक है, धन्यवाद।